नमस्कार, दैनिक शिव टाइम में आप सबका स्वागत है। मैं रश्मि शर्मा, कैमरामैन शुभम भगत के साथ। जम्मू मंदिरों के शहर में नहीं खुलने देंगे शराब की दुकानें, अगर खोलेंगे तो मेरी लाश पर से गुजर कर जाना होगा। रशीदा बेगम सीनियर, यानी कि नेता हैं नेशनल कॉन्फ्रेंस की, जो हमेशा बड़ी ही बेबाकी से आम जनता की आवाज़ उठाती हैं, उठाती आई हैं। फिर से आज पहली बार इनसे रूबरू हुए हैं अपनी जनता के समक्ष। आइए जानते हैं। जी मैम, सबसे पहले आपका स्वागत है दैनिक शिव टाइम में। में शुक्रिया अदा करनी आं मीडिया दा, चाहे कोई बी चैनल आह्ला ऐ। में खास करियै में मीडिया दे थ्रू चले करनी आं और में मीडिया ही मेरी सपोर्ट करे करदा ऐ। में शुक्रगुजार आं मीडिया दा। खास करियै में डीसी जम्मू गी एह् कहना चाह्न्नी आं भई इत्थै में दकान नेईं खु'ल्लन देआंगी, नेईं खु'ल्लन देआंगी। मेरे घर दे कोल डीपीएल स्कूल ऐ, शमशान घाट ऐ, माता रानी दा मंदर ऐ और गुरुद्वारा ऐ, चर्च ऐ, मस्जिद ऐ, बच्चें दा मदरसा ऐ, गरीब लोकें दा, और चार मेरे पिच्छे, घर दे पिच्छे जेह्ड़े न आंगनबाड़ी सैंटर न। एह् में डीसी साह्ब गी एह् कहना चाह्न्नी आं भई इत्थै में दकान नेईं खोह्लन देनी। जी। मैनू ओह् कैंह्दे ही जबरदस्ती दकान खोलांगे। बिल्कुल, देखो, जिस तरह मैडम आवाज़ आई थी, जिस तरह से जम्मू, जिसे हमने कैप्शन में भी डाला कि मंदिरों का शहर, और वाकई, जी, मंदिरों के शहर से जाना जाता है हमारा जम्मू कश्मीर की बात करें, कहते धरती पर स्वर्ग है। जी। ये दोनों चीज़ें मेल खाती हैं, पर अब जिस तरह से हर गली कूचे में वाइन शॉप खुलने की अनुमति दी गई है, पर महिलाओं में से बात करें, आपने बड़ी बेबाकी से एक शेरनी की तरह बाहर आके दहाड़ लगाई कि नहीं खुलने दूंगी मंदिरों के शहर में शराब की दुकानें, खुलेंगी तो मेरी लाश पर से गुजर कर जाना। ओह् ते में आखे दा ऐ। जी। जां अगला मार छड़ांगी ते जां आपूं मर जांगी। जी। एह् मंदरें दा शैह्र ऐ, एह् महाराजें दा मैह्ल ऐ। साढ़ा जम्मू शैह्र जेह्ड़ा ना, इक गुलदस्ता ऐ, इक गुलदस्ता। और जम्मू कश्मीर, इत्थै जम्मू दे बिच जेह्ड़े न, भाईचारा जेह्ड़ा साढ़ा, बाह्र स्टेटें च होएआ होग कदें म्हौल खराब होएआ होएगा, तुसीं दिक्खेआ कदें? अज्ज दिन तगर जम्मू दे बिच जेह्ड़े भाईचारा ऐ साढ़ा, इक गुलदस्ता ऐ। जम्मू कश्मीर दे बिच हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, सब जेह्ड़ा ना इक्को गुलदस्ता ऐ। लेकिन में इ'यै गल्ल आखनी आं इस डीसी साह्ब गी और गवर्नर साह्ब गी भई एह् मंदरें दा शैह्र ऐ, मत खराब करो। एह् मेरे नौजवानें दी जिंदगी मत बर्बादी करो। में खास करियै एह् कहना चाह्न्नी आं इ'नेंगी भई एह् दकान निं खु'ल्लेगी और मेरी लाश दे उप्पर गुजरेगी, जां में दकान तोड़ छड़नी ऐ। मेरे पुलिस आह्ले न जेह्ड़े, उ'नें ने बंद कराए दा अज्ज दिन तगर। एसएचओ मेरा पीर मिट्ठा, सिटी मेरा डीएसपी, चौकी अफसर मेरा गुज्जर नगर, हून बी तिन्न चक्कर लगाइयै गे न ओह्। लेकिन में एह् कहनी आं, काबल न ओह्। परसों बी उ'नें तिन्न चार मुड़े पकड़े न चिट्टे आह्ले। कोई चिट्टे आह्ले पकड़े करदे न, कोई चरस आह्ला पकड़े करदे न। रशीदा मैम, जिस तरह से आज पहले भी वाइन शॉप थी, पर एक नया ट्रेंड चल गया कि आज रेजिडेंशियल एरिया के बाहर भी वाइन शॉप खुलने जा रही है। मैडम जी, ओह् जित्थै मर्जी बाकी खु'ल्लन, जेडीए दियां साढ़ियां 20 दकानां न। मेयर साह्ब ने बोलेआ हा, 20 दकानां न, जेह्ड़े पीने आह्ले न, ओह् उत्थै बी पुज्जी सकदे न। कोई जरूरी थोड़े ऐ लोकें दे घरें दे बिच्चें गै शराब लैनी ऐ उ'नें। मेयर साह्ब ने इ'यै गल्ल आखी भई साढ़ियां जेडीए दियां बहुत दकानां न, उत्थै खोह्लन जाइयै। ओह् कैंह्दा ऐ जी, दकान खु'ल्लेगी ते इत्थै ही खु'ल्लेगी, नेईं ते में किते निं खोह्लांगा। ओह् डीसी साह्ब दी जिम्मेवारी ऐ, जि'न्नै एनओसी दित्ती दी ऐ, एक्साइज कमिश्नर दी जिम्मेवारी ऐ, जिन्हां ने एह् एनओसी दित्ती दी ऐ बगैर पुच्छे। बड़ा सवाल यही है कि किस तरह से एनओसी दी जाती है, क्योंकि वहाँ के जो लोकल लोग हैं, वहाँ के स्थानीय लोग हैं, उनसे कोई पूछ नहीं जीते। एनओसी किस तरह से बिना लोगों को कॉन्फिडेंस में लिए हुए, स्थानीय लोगों की कॉन्फिडेंस में लिए हुए एनओसी दी जा रही है? ओह् बंदा कैंह्दा ऐ जी, यूपी बिहार बनी चुके दा ऐ। यूपी बिहार निं में बनन देआंगी इत्थै। एह् मंदरें दा शैह्र ऐ, एह् मंदरें दा शैह्र ही रहेगा। यूपी बिहार निं बनन देआंगे असी। चाहे हिंदू ऐ, चाहे ओह् मुसलमान ऐ, सब लोक कट्ठे होइयै ते असी एह्दा बरोध करांगे और म्हेशां इ'नें लोकें गी जेह्ड़ा ऐ मूंह तोड़ जवाब देआंगे। रशीदा मैम, एक समय वो था कि ड्रग्स से बहुत पीछे था हमारा जम्मू। अब आज आए समय में देखा जा रहा है, उड़ता पंजाब बनता जा रहा है हमारा जम्मू। कहीं ना कहीं चिट्टे का व्यापार है, पुलिस भी अपना काम कर रही है, एंटी ड्रग्स मुहिम भी चलाई जा रही है ड्रग्स पर शिकंजा कसने के लिए। पर कहीं ना कहीं आम जनता का क्या रोल है इसमें, कि कई बार लोग देखते भी हैं आसपास इस तरह की गतिविधियां होते हुए, नशा तस्करी होते, लोग पुलिस को इन्फॉर्म नहीं करते हैं, पर कहीं ना कहीं इस तरह की चीज़ें आपको नहीं लगता समाज को खोखला कर रही हैं? में इ'यै गल्ल आखे करनी ऐ, में लोकें गी बी समझाना चाह्न्नी आं भई अपने अपने बच्चें गी जेह्ड़ा ऐ कंट्रोल करो। एह्दे पर कंट्रोल करियै ते बच्चें गी समझाओ भई एह् चीज, एह् साढ़े आस्तै अच्छी चीज निं ऐ। जे अगर गौरमैंट ही बशर्म होई जाग, घर घर शराबी बनाई ओड़ङन ते पुलिस आह्ले की करनगे? में परसों दिक्खेआ, एह् दो बंदे शिड़का दे बिच उत्थै पेदे हे। में मीडिया बलान लगी आं, जिवल दे बिच शरेआम च नालियें च पेदे न बंदे। में एसएचओ गी आखेआ, "होर पलाओ, होर पलाओ शराब।" लेकिन मेरी इ'यै गल्ल ऐ, इ'यै अर्ज करांगी में डीसी जम्मू दे अग्गें, डिवकाम जम्मू दे अग्गें, भई इत्थै मंदरें दा शैह्र ऐ, इसी बर्बादी मत करो, इसी यूपी बिहार मत बनाओ। साढ़ा इक भाईचारा ऐ, ओह् भाईचारे गी तोड़ने दी कोशिश मत करो। लोक में सारे बाह्र कड्ढांगी, एह्दे पर में लोक जेह्ड़े न बाह्र कड्ढांगी ते लोकें गी सारें गी आखांगी भई आओ मेरे नाल, आओ और प्रोटेस्ट करो इं'दे खलाफ। एह् जेह्ड़े बाह्र दे अफसर लाए दे न, एह् अफसर सानूं चाहिदे निं हैन। जेह्ड़े गली गली, म्हल्लै म्हल्लै शराब दियां दकानां खोह्लनगे, ते में इ'यै गल्ल आखनी आं, मोदी साह्ब, अगर तू जम्मू बचाना ऐ ते शराब दे ठेके बंद कर। अगर जम्मू बचाना ऐ ते शराब दे ठेके बंद कर। में तेरे अग्गें हत्थ बन्ननी आं, मत लोकें दी, बच्चें दी जिंदगी बर्बाद कर। लेकिन सरकार को रेवेन्यू चाहिए, सरकार रेवेन्यू इकट्ठा करना। रेवेन्यू मैडम जी, रेवेन्यू अगर सरकार ने कट्ठा करना ते फिर चिट्टे दी दुकान खोह्ली ओड़न इक। इक चिट्टे दी दुकान खोह्ली ओड़न ते इक चरस दी खोह्ली ओड़न, फीम ते चरस बिके खु'ल्ली। अगर रेवेन्यू कट्ठा करना, जे अगर मारने ही चांह्दे, बर्बादी करने चांह्दे साढ़े जम्मू दे लोकें दी, ते करो बर्बादी। बाकी इ'यै गल्ल आखनी आं, पानी है निं लोकें गी मिला दा ते बिजली निं मिलै करदी, रातीं दी बत्ती गेदी ऐ। खास करियै में इ'यै गल्ल आखनी आं, कोई सुनाई निं जम्मू दे लोकें दी। ऋषिका मैम, जो जनता चीज नहीं मांगती वो जनता को थोपी जाती है, और जो जनता मांग रही है, सड़कों पर उतरी, वो उनको मिलती नहीं। में आखनी आं भई नलके खोल छड़ो शराब दे, जनानियां बी पीन ते बच्चे बी पीन ते बंदे बी पीन। जे शराब ही पलैनी ऐ, रेवेन्यू कट्ठा करना ऐ ते फिर नलके खोल छड़ो, होर केह् होई सकदा फिर? इ'यै गल्ल आखांगी में। और खास करियै में जतिंदर सिंह गी आखांगी, जम्मू बचा, जम्मू बचा, जम्मू बचा। डाक्टर रेह्दे ओ तुस, में बी थुआढ़े कन्नै रेह्दी आं, नौकरी करदी ही, लेकिन में इ'यै अपील करांगी हत्थ जोड़ियै जतिंदर सिंह अग्गें, भई जम्मू बचाओ, एह् मंदरें दा शैह्र ऐ, इसी बचाओ। ऋषिका मैडम, आप एक सोशल एक्टिविस्ट भी हैं। आज जिस तरह से हम देख रहे हैं, अपने कैमरामैन से कहेंगे, ये राशन पड़ा हुआ है, ये राशन आपको दिखा रहे हैं, पड़ा हुआ है ये राशन आप गरीब लोगों की, क्योंकि जहाँ पर एक तरफ महामारी के लोग शिकार हैं, गरीबी के शिकार हैं, वहीं दूसरी तरफ आप जैसे लोग आम जनता की कहीं ना कहीं मदद कर रहे हैं, चाहे राशन डिस्ट्रीब्यूशन, चाहे और सुविधा की सामान देकर। मैडम जी, एह् में चौथे बारी लगी आं देन। एह् गरीब म्हल्ला ऐ मेरा, बेचारे लोक गरीब, गरीबें आस्तै कोई निं सोचदा, मीरें आस्तै हर इक बंदा सोचदा, गरीब आस्तै कोई निं सोचदा। में इ'यै गल्ल आखनी ऐ, इ'नें गरीबें आस्तै में बनी दी आं ते गरीबें दी सेवा में करदी रैह्ङ। अपनियें भैनें दी मदद जेह्ड़ी ऐ, में करदी रैह्ङ जिन्ना चिर में जींदी रैह्ङ। ते जे में मरी गेई ते मुक्की गेआ लेखा, फ्ही केह् दिक्खना ऐ? इक ते कोरोना दी मार, दूआ जेह्ड़ा ऐ मंग्हाई दी मार, चौथा जेह्ड़ा ऐ सलैंडरै दी मार। 1000 रपेऽ दा सलैंडर होई गेदा। मोदी साह्ब, होश में आओ, होश में आओ। अगर गरीब लोकें गी बचाना ऐ ते मंग्हाई कम कर। अगर गरीब लोकें गी बचाना ऐ ते मंग्हाई कम कर। गरीब गी लोक जेह्ड़ा ऐ वोट दिंदा ऐ, चाहे ओह् बीजेपी गी दिंदा ऐ, चाहे ओह् किसे पार्टी गी दिंदा ऐ, एह्दे पर जेह्ड़ा मंग्हाई कम कर। धन्यवाद रशीदा मैम हमारे साथ जुड़ने के। दर्शकों, ये थे हमारे साथ एनसी की सीनियर नेता रशीदा बेगम। नाम ही काफ़ी है। जिस तरह से उन्होंने कहा कि मोदी साहब जनता को बचाए, मोदी साहब गरीबी हटाओ, मोदी साहब ये वही जनता है जो आपको कीमती अपना वोट देती है, आपके नाम पर वोट दिया है, चाहे वो किसी भी पार्टी को जनता देती आई है वोट। तो मोदी साहब से यही रिक्वेस्ट की और डॉक्टर जितेंद्र सिंह जी से कि बचाइए जनता को। शराब के ठेके जो हर गली नुक्कड़ में खुल रहे हैं, इनको बंद करिए। जम्मू जो मंदिरों का शहर, उसे मंदिरों का शहर ही रहने दीजिए, मत शराब के दुकानों में उसे कन्वर्ट कीजिए। क्योंकि जब बार बार हम यही कहते हैं, शुरू में भी कहा, जम्मू कश्मीर की बात करें, कश्मीर जिसे धरती पर स्वर्ग कहा गया और जम्मू जिसे मंदिरों का शहर कहा गया। ये थी रशीदा बेगम, जिन्होंने बेबाकी से कहा कि नहीं खुलने देंगे शराब के ठेके, शराब की दुकानें अगर खुलेंगी तो मेरी लाश पर से गुजरना होगा। ऐसी बेबाकी, ऐसे ही नेता में हर एक महिला होकर एक शेरनी की तरह दहाड़ी और कहीं ना कहीं प्रधानमंत्री और साथ ही साथ उन्होंने डॉक्टर जितेंद्र सिंह जी से भी निवेदन किया है कि गरीबी हटाओ। गरीबों को मत हटाओ, गरीबी हटाओ। तो जुड़े रहिए ऐसे हमारे साथ अगले अपडेट के लिए। जय हिंद, जय भारत।